नमस्कार प्रणाम काल बा भाई लोग। देखी लोग गाँव के माहौल बा तो लोग लेटेस्ट अपडेट खातिर आइल बनी है बतावे के चाहता नहीं कि देखी भैया बहुत दिन बाद आइल बनी अब फेस टू फेस। लेकिन रोल से बता दी कि अभी जौन खेसारी लाल के सॉन्ग आई रहा ह ड्राइवर अभी नया बा तो भैया ये गाना रहा समझी कॉपी। अब फिलहाल रोल से बता दी कि 3-4 गाना खेसारी लाल कॉपी आई। पवन सिंह के गाना बहुत जल्द रोल को सुने के मिले। गाना बहुत बेहतरीन भला पवन सिंह के। इस रोल से बताए तनी वीडियो देखा तनी तो फुल देख लो, चैनल को सब्सक्राइब कर लो। लेटेस्ट अपडेट हम देवें रोल के जानकारी होके चाहिए कि जो ओरिजिनल रहा तो बात बताओ ना रहा तो खसमा के माफ़ी मांग रहे की बात ना बोले। लेकिन और बात नोटिस करें लोग और जितना जाना सिंगर गाना गावता लो लेकिन हो जाना के ना बाजी लोग काहे से कि चोरी का धन ढेर दिन तक ना चलेला भाई। तो ऐसे भी देखें खेसारी लाल क्या कर शाम है धुआं धुआं गाना चोरी कर रहा तो उनका चोरी का गाना ना चल रहा काहे से धरातल पर बाजल गाना के कर यानी कि मार्केट में गाना बाजल हो संजय सनही यानी संजय पांडे के शाम है धुआं धुआं और खेसारी लाल के ऊपर ऊपर टंगा गई हो। तो भाई चोरी के डर ढेर दिन तक ना चल रहा बेईमानी के डर। तो ऐसा ही कम भाई खेसारी लाल घड़ी चोर हो गल बा। उनका राइटर सबसे बड़का चोर हो गल बा जौन कहल जाता कोठा पुत्र। पहले 2-4 जने के बाउर लगी लेकिन बात हकीकत बा। आ कुछ बात भाई अब चैनल पर राजनीति के भी आवेली बा जौन हम बतैल पवन सिंह के लड़ल हन चुनाव ओकरा पश्चात फिर ये गाना चुनावी चिन्ह का लेके प्रचार हम उतरेम कि के कब कौन पार्टी से लड़ता। चलिए भैया लोग चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करिए। बता दे रहे गाँव में भी आई बनी, गाँव के माहौल देख लें हम लोग। देख लो गाँव के माहौल गाँव में तो ये सब देखे के मिलबे करेला। लेकिन हाँ बता दी जितना जल्दी हो सके उतना जल्दी खेसारी लाल के एक और बढ़िया सॉन्ग आवता। अभी एगो लोकगीत आवेली बा ओकरा बाद एगो और आई सावन सॉन्ग 11 तारीख के 11 से 12 तारीख के पवन सिंह के एगो सॉन्ग आ जाता फुल बम के।